हाँ, किधर चलना है बाबूजी? तू इन्हें चलाए जा, बता दूंगा मैं, वो जगह ही आंदी है। अब ये दो रास्ते आ गए ना, किधर जाना है, इधर जाना कि इधर? यार, यह समस्या होगी। कित जाना था? अरे बताओ ना बाबूजी, कितनी देर लगा दी? तू एक काम कर भाई, तन्ने मैं 10 रुपये फालतू दूंगा। हाँ। तू मेरे एक रेपटा मार दे। नहीं बाबूजी, मैं थप्पड़ नहीं मारूंगा। रे तू 20 रुपये ले लिए, एक थप्पड़ मार दे। नहीं बाबूजी, मैं थप्पड़ नहीं मारूंगा। रे तू थप्पड़ नहीं मारेगा तो मुश्किल हो जाएगी भाई, तेरी भी सांस जाएंगी, रोजी रोटी जाएंगी और मैं भी सस्पेंड होऊंगा। बाबूजी, देखो, मेरे को ये बता दो कहाँ चलना है। अरे, तू घबराओ मत ना, इस हाथ ना उरां कर और मार एक बे। हाँ, अरे बोले भाई, नहर आला दफ्तर में जाना था ना, न्यूं मोड़ इसने। हाँ, ठीक है बाबूजी, चलो। याद करिए कित जाना है। हाँ, नहर वाले दफ्तर में छोड़ना है ना। हाँ, रेस्ट हाउस के पाछे ले चल। हाँ, चलो। चल। थप्पड़ खाया कैसे आदमी ने। रुक भाई, रुक, रुक, रुक। लो जी बाबूजी। कै पीसे देने थे भाई तेरे ताईं? 30 रुपए तो आपने मेरे को रिश्वत के बोले और 10 रुपए मेरे किराए। झूठ बोल रहा है तू, मन्ने कोनी कही या बात। सच्ची बाबूजी, मैंने थप्पड़ मारा था जब कहा था। तन्ने मेरे थप्पड़ मारा? हाँ। क्यों? थप्पड़ मारने के लिए कहा था, 30 रुपए दूंगा, थप्पड़ मारना। अच्छा? हाँ। 30 रुपये भी दूर, थप्पड़ भी मारा तन्ने? हाँ। रिक्शा वाले। हाँ। बता। मेरा मारा तू? ले जा अपनी रिक्शा ने, नहीं दिंदा। हाँ, फिर मेरा किराया। तेरे एक खोसड़ा और मारूंगा। तन्ने मेरा थप्पड़ मारा, भाजा। ठीक है। सर। हाँ। वो भुलक्कड़ नहीं आया? आ जाएगा, उसकी रोज की आदत है लेट आने की। ना जी, उसको सस्पेंड कर दो। सस्पेंड कर दूं? वो रोटी कित तै खाओगा फिर? खा लेगा, उसका सारा काम मैं करूं। कोई बात ना, आदमी आदमी के काम आया करे। यो मेरा काम आवे है। आ जाएगा कदे, वो भी तेरे काम आ जाए। साहब, राम राम। यो आ जा। आ गया। और भाई मंगले, न्यू क्यों करे है तू? किमे पेट में गड़बड़ है? कुछ कहना चाहूँ थाने। अच्छा, माए ले गया। चला गया। अच्छा, अच्छा, अच्छा। तो न्यू बता, रोज यो 10:30 बजे आओगा के 9 बजे का टाइम सै? साहब, के बताऊं, रिक्शा आला हंडाए गया, न्यून ते न्यून। मैं तो कहूं था भाई, तगाजे चला ले, फिर आड़े भैणी अड्डा पर जाम भी लग गया जी, आड़े जाम लग गया। तेरे जो बीमारी सै, उसने बैठते ही क्यों ना बता दे भाई, कित जाना है, कित जाना है, या थप्पड़ मारने की बता दिया कर कम से कम। हाँ साहब। थप्पड़ लग पाछे बने काम। हाँ। जा इब न्यू करे, हाँ जी। कल फाइल बताई थी ना, हाँ जी, वो कंप्लीट कर ले जा। तैयार धरी जी, टेबल पर धरी, इब ल्याया। ईब चाहिए मने। हाँ, इब ल्याया। आधे घंटे। यार, चाले पाट गए। की मंगाया था साहब ने? चाले पाट गए यार। ओहो, क्यों कहे, यो धरया मटका और पानी मंगाया होगा। ठीक सै, भर ले गिलास ने। हाँ। लो साहब जी, पानी पियो। किसने मंगाया था यो पानी? पानी मंगाया था रे सेठां ने साहब। कौन कहवे है? साहब ना आंदी नी कि पानी ल्या। अरे तू इसका एक थप्पड़ मार दे, इसका याद आ जाएगा के काम कही थी। सही कहो ए। ओहो साहब, इब ल्याया फाइल जी, इब ल्याया। हाँ, फाइल। जा। इब ल्याया। तावड़ा ले आ जा। साहब। हाँ जी। यो थप्पड़ ते क्यूकर याद आवे इसके? थप्पड़ ते इनके भूलण की बीमारी सै, और एक थप्पड़ लगते याद आवे। फिर तो इसके साहब, मैं चार पांच कट्ठे मार दे तो पाछला जन्म याद आओगा इसके। ना, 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 यो ना कर दिए। क्यों? इसके तो जो दो तीन मार दिए तो पाछली भी बात भूल जाएगा सारी। या बात है? हाँ, इसके एक बार मार दिए थे मन्ने, यो सारी बात भूल गया था। यानी कि सब कुछ साफ? बिल्कुल साफ, एक का थप्पड़ में याद आवे इनके। इसका तो बुरा है। अरे दीपक। हाँ माँ। रे उए 12 बजे ताईं या बिजली फूको सो, किमे याद भी करे करे? ना माँ, याद करां खूब। के याद करे है? मन्नै तो किमे ना सुणता थारे धोरै। पढ़ां माँ। तू सुण, एक कहाणी सुणा दूंगा तन्नै, अंग्रेजी में याद कर रखी मन्नै। अंग्रेजी कहाणी याद होगी तेरे? और? सुणा। Once there was a गादड़ी, हाँ। डोले डोले बाजरी, आया में मार्या लठ, she was a धड़ पड़ी। देख्या माँ? वाह मेरा बेटा, अंग्रेजी खूब पढ़ा है सै। देख्या? शाबाश बेटा। अच्छा माँ, तू के काम आई थी? के करण आई थी? के करण आई थी रे? तू टेलीविजन देखण आई होगी। अरे जा ना, मैं कदे देख्या ए ना करूं। ले माँ, आया। हाँ, हाँ, आगी। मैं न्यू कहण आई थी, अक भाई तम इब सो जाओ। सोया भी करे माँ? हाँ। ओ हाँ माँ, रात हो रही है। रात हो रही, 12 बज रहे। अच्छा, 12 बज गए री माँ। सो जाओ, बिजली फूकण लाग रहे खामखा की। चल भाई, सो जा। चलो तो, सो जाओ। आज थारा बाबू जा रहा सै गाम, जब वो है तोड़ पर ताईं बिजली कदे भी ना जलावण दो, सो जाओ इब। अच्छा, अच्छा तो सो जाओ ए। चल। सो जाओ, चलो। ले भाई, आ गया है भुलकड़ा का घर। हाँ, प्यारे। हाँ, धारे। सोवे सैं सारे। फिर? चढ़ जा चुबारे। फिर होंगे वारे न्यारे। हाँ। अरे भाई धारे। हाँ। एक और समझ में आवे है। हाँ। भीतर तो आपां बड़ाए बड़ांगे। हाँ। मान लिया खुड़का खड़का हो भी गया। हाँ। कुछ कासण भांडा पड़ भी गया। हाँ। तो ये सोचेंगे कुत्ते काते होंगे। हाँ। अर फिर वा रुक्का मारेगी, कुत्ते, कुत्ते, है ना, फिर आपां वाह वाह कर देंगे। हाँ। है ना, अपणे फेर उल्टे सो जाएंगे। हाँ। ठीक सै। घुस जा बस इब। बस तो लेकर राम का नाम। कर दे शुरू काम। आराम तै, न्यू, हाँ, सही, जाग ना जावे देख। हाँ। उरे ना, उरे। और आराम तै। के पड़ गया? ए, कैसा है छोरी? कुत्ते होंगे माँ। तो कुत्ता। तो। पाड़ लूंगा। हैं? न्यू कहा, भाज जाऊंगा, गया होगा, सो जाओ। सो जाओ। हाँ, अरे। बोल प्यारे। हाँ, हो गए उसे के उसे ही तो। हाँ, लेकिन ना लिकड़ ले। चल। फिर। अरे, फिर खुड़का हुआ? माँ, देख के आणा पड़ेगा। कदे चोर चार हों, आज हाँ। तेरा बाबू भी ना सै। चल। ए, के सही हो? आदमी सा, के बात है? कुछ ना। कौन हो? कुछ ना, हम तो बटेऊ सां। माँ, बटेऊ सै ये। पहचाने नहीं? सच्ची। पहचान लिए, पहचान लिए। ये तो बटेऊ। देख माँ, कितने दिनां में आए हैं। हाँ, तो बेटी, ये रोटी टुक्का किमे बनाना पड़ेगा। हाँ माँ, रात नै आए हैं, खा पी के, के बेरा आ रहे सैं के ना। ठीक सै बेटी, न्यू कर, तू इतना बतला ले, मैं इतना इनकी रोटी टुक्के का इंतजाम करूँ सूं। मैं भी चाल पड़ूँ तो ये बैठ जाएंगे ये। ना, एकले क्यूकर बैठेंगे, तेरा बाबू होए तो वो बैठ जाए, वो छोरा जाग जाए तो वो बैठ जाए। इब न्यू कर बेटी, तू बतला ले। आए, ये हाँ। बटेऊ तो कैसे? मेरी याद तो ना आ रही, ये कौन से बटेऊ? माँ, बटेऊ तो बटेऊ आया करे। हाँ, हो तो बटेऊ, बटेऊ ऐसे ले होंगे कोई से। और? न्यू करता है। तू बतला ले, मैं बना दूँ सूं रोटी टुक्का इतना। तेरी सहायता नहीं करवा दूँ, मैं भी चाल पड़ूँ। ना, फिर ये एकले रहेंगे। वो छोरा भी सुत्या रहा, उठा कुंभकर्ण, पड़्या रहण दे उसने तो। न्यू कर, तू बतला ले, मैं इतना रोटी बना दूँ। अच्छा, तावली आ जाइए। आऊंगे के, मैं किते जा सूं, रोटी बनाऊं सूं चूल्हे आगे इतने। अच्छा, बना ले।